नाज़रीन इकराम, मैं राना नासर आपको अपने एक नए व्लॉग में खुशामदीद कहता हूँ। ये आपका अपना यूट्यूब चैनल है, तो मेरी तरफ से अस्सलाम वालेकुम कबूल फरमाइए। नाज़रीन इकराम, आपके इल्म में ये आ चुका होगा कि इमरान खान की जो ज़मानत है वो मुस्तरद कर दी गई है, ख़ारिज कर दी गई है। तो अब खान साहब उस वक़्त तक उसी जेल की काल कोठरी में रहेंगे जब तक उनको इस फरसूदा निज़ाम के, जिसका इंसाफ में पूरी दुनिया में नंबर 140 में से 129 है, यानी कि सिर्फ 11 नंबर हम पीछे हैं पूरी दुनिया के गंदे तरीन निज़ाम से। तो जनाब, ये वो निज़ाम है कि इसमें एक शरीफ आदमी के ऊपर भैंस के मुकदमे से लेकर जहाज़ चुराने तक का भी मुकदमा बन सकता है, बन नहीं सकता बल्कि उसको ट्रायल भी किया जा सकता है। फिर आपको अदालतों की जो बूल बलियाँ हैं उसमें गंवाया जा सकता है, आपको अंदर फेंका जा सकता है, 5, 6, 7 साल आपका पता नहीं चले तो आपकी गुड लक। और हो सकता है अगर आप किसी को पसंद ना आए तो आपको 5, 6 साल के लिए मिसिंग कर दिया जाए, और उसके बाद जब आपकी आवाज़ बैठ जाए तो हो सकता है किसी नहर से या किसी पार्क से या किसी जंगल से आपकी अध खाई हुई लाश भी मिल सकती है। बहरहाल, ये पाकिस्तान इसलिए नहीं बना था कि हमारी उम्मीदों के ऊपर ओस पड़ जाए। ये पाकिस्तान इसलिए बना था कि हमें उम्मीद दिलाए। ये पाकिस्तान इसलिए बना था कि यहाँ पे हम सब की आवाज़ सुनी जाए, बल्कि इस आवाज़ को दबाया ना जा सके। अब आते हैं जी असल मौजू की तरफ। ये व्लॉग तो उन लोगों के ही नाम है जो इन तारीक राहों के मुसाफिर बन गए और जिन्होंने अबद से लेके असल तक ये कसम खाई हुई है कि हम जब तक ज़िंदा हैं हम हक़ के लिए, सच के लिए आवाज़ उठाते रहेंगे। हम ताकतवरों को खुदा नहीं मानेंगे, खुदा वही है जो सबका खुदा है। नाज़रीन इकराम, इमरान खान बेशक जेल में है, उसकी ज़मानत मुस्तरद कर दी गई है उस झूठे वाहियात केस में जिसको साइफर कहते हैं। ये कभी हमें बताते हैं कि ये साइफर सच है, तो कभी हमें ये बताते हैं कि साइफर झूठ है। लेकिन एक बात है कि इमरान खान ने जेल में भी बैठ के बता दिया है कि असल कमांडर इस कौम का वो है, असल इस कौम की नब्ज़ के ऊपर उसका हाथ है। बेशक वो जेल की सलाखों के पीछे बंद है, लेकिन अवाम हर बारहा ये सबूत दे चुकी है कि आप हमारे दिल की धड़कन को नहीं रोक सकते, आप हमारे ख्यालात को नहीं रोक सकते। आप हमें मार सकते हो, आप हमें मिसिंग कर सकते हो, लेकिन आप हमारी आवाज़ अब दबा नहीं सकते। हजूर, ये बातें जो मैं कर रहा हूँ ये ऑफकोर्स बहुत से लोगों के लिए तो बहुत अचंभे की बातें भी हो सकती हैं और बहुत से के लिए ये बिल्कुल आम बात है। बात यह है कि अदालतों की जो भूल भुलैयाँ हैं उनमें जो लोग एक दफ़ा चले जाते हैं तो फिर उनका अंजाम ये होता है कि वहाँ पे ये होता है कि एक बेचारी जो जेल में बंद होती है वो, उसके ऊपर झूठा कत्ल का इल्ज़ाम लगता है, और जब वो जेल में बंद हो जाती है तो जब वो बाहर अभी वो अंदर ही होती है तो पता चलता है कि उसके 7 बच्चे पैदा हो चुके हैं। और आप सोचें इस निज़ाम का ये कितना बड़ा ज़नाटेदार थप्पड़ है उन लोगों के ऊपर, उन चेहरों के ऊपर, उन स्याह मरदूद लोगों के ऊपर जो हमें ये भाषण देते हैं कि यहाँ इंसाफ का बोलबाला है, यहाँ इंसाफ की हम आवाज़ उठाते हैं। लेकिन वहाँ पे ये होता है कि वो बेचारी जब 7 बच्चे जन्म लेती है तो उनका कोई वाली वारिस नहीं होता। ये तो एक मजलूम की दास्तान है। अब आप जानते हैं कि खान साहब के साथ जो ये लोग कर रहे हैं, जुल्म का दौरा है हर तरफ, और जिनको इनको पकड़ना चाहिए, जो इस मुल्क को दीमक की तरह खा गए हैं, उनके अब बिलावल हाउस देखें आप, उनकी यहाँ पाकिस्तान से जाती उम्रा से लेकर लंदन तक जायदादें देखें। बेशक आप सरहद में चले, सॉरी KPK में चले जाएं, बेशक सिंध में चले जाएं, बेशक बलूचिस्तान में चले जाएं, और कहीं और जाने की ज़रूरत नहीं। बेशक पंजाब को अपना एक दफ़ा बिल्कुल आप देखें तो आपको पता चलेगा कि यहाँ पे एक ऐसी माफिया ने एक रात मुसल्लत की हुई है कि जो ख़त्म होने का नाम नहीं ले रही, और उसकी प्रोटेक्शन के लिए, उनको बचाने के लिए
ہمارے اپنے ہی بھائی بیٹے ان کی پہراداری کر رہے ہیں، کیونکہ ان کا دست شفقت ان کے سروں کے اوپر ہے۔ جناب علی، یہ بات کہنے کو بہت آسان لگتی ہے، لیکن یہاں ہر چیز 70 پردوں کے پیچھے چھپی ہوئی ہے، اور اس کو ایسے چھپایا گیا ہے کہ آپ کے سامنے حقیقت کبھی نہیں آتی۔ ان لوگوں نے اب نئی چال چلی ہے۔ جو جوڈیشری کے لوگ ہیں، انہوں نے ہماری اسٹیبلشمنٹ کے لوگوں کے ساتھ رشتہ داریاں کر لی ہیں، دوستیاں نہیں رشتہ داری کر لی ہیں۔ سیاستدانوں نے ہمارے جو جوڈیشری کے لوگ ہیں ان کے ساتھ جو ہے ان کے بچوں نے شادیاں کر لی ہیں۔ اب جناب آپ کو اس کیک میں سے حصہ نہیں ملنے والا۔ اب آپ صرف رو سکتے ہیں، کرلا سکتے ہیں، چیخے مار سکتے ہیں، یا پھر آپ ہمارے جیسے جن کی مثال ایک چڑیا جیسی ہے، اس کی آواز آپ کو اتنا ہے کہ چڑیا آگ بجھانے کی کوشش کر رہی ہے، لیکن اب وہ آگ کے اوپر وہ اتنی زیادہ آگ ہے کہ اس کے اوپر اثر ہوتا ہے یا نہیں ہوتا، یہ تو وقت بتائے گا۔ جناب اسی طرح ایک ہماری بہن جس کا نام رابعہ باجوہ ہے، وہ ایک بہت پایا ناز اور مایا ناز وکیل ہونے کا اس نے ثبوت دیا ہے، اور وقت کے فرونوں کو اس نے اس طرح للکارا ہے کہ پوری دنیا میں اس کے نام کے ڈنکے بجنے شروع ہو گئے۔ تو میری طرف سے اس کو سلوٹ کہ آپ نے اس دور میں یہ ثابت کیا کہ بے شک آپ کے بھائی پابند سلاسل ہیں، 12-15 ہزار لوگ ابھی جیلوں میں بند ہیں، اور لیکن آپ ان کے لیے آواز اٹھا رہی ہو، تو یقیناً اس کا آپ کو خدا بہت بڑا صلہ دے گا، کیونکہ مظلوم کے ساتھ مظلوم کو اگر کوئی پانی بھی پلاتا ہے تو جناب علی اس کا بھی درجہ آپ کو پتہ ہے بہت بڑا ہوتا ہے۔ اس ولاگ میں بات یہ ہے کہ سچی بات کرتا ہوں کہ کچھ باتیں جو ذرا سے معلوم ہوتی ہیں وہ کرتے ہوئے ہمارے بھی پر جلتے ہیں، ہماری زبان بھی وہ باتیں نہیں کر سکتی جو ہمیں کہنی چاہیے، جو ہمیں کرنی چاہیے، لیکن ہم نہیں کر سکتے۔ وہ ایک طائف نما صحافی جو صحافت کے نام کے اوپر گند ہے، وہ ہر روز جب اس کی دکان نہیں چلی تو اس نے بھی ابھی خان صاحب کے پیچھے ولاگز خان صاحب کی بات کرنی شروع کر دی ہے۔ لیکن ایک بات یاد رکھنا، آپ نے ان کے کالے چہروں کو پہچاننا ہے، آپ نے ان مردودوں کی شکلوں کو جاننا ہے۔ آپ بے شک پرو انصاف نہ بنیں، لیکن آپ کو چاہیے کہ انصاف کے ساتھ کھڑے ضرور ہوں، کیونکہ انصاف ہی دنیا میں ہے، انصاف ہی کا بول بالا ہوگا۔ جناب علی، یہ جو ولاگ ہے یہ صرف آپ کے لیے ہے، آپ کو روشنی دکھانے کے لیے ہے۔ یہ یقیناً اس کا کوئی مفاد نہیں ہے، یہ کبھی اینٹی پاکستان نہیں ہوگا۔ یہ یس کرٹیسائز ہو سکتے ہیں پیپلز، لوگ، لیکن یہ اینٹی پاکستان نہیں ہوگا، کیونکہ ہم نے اس دھرتی کا نمک کھایا ہے، ہم اس دھرتی کے ساتھ وفا کریں گے، وفا کرتے آئے ہیں، اور اس کے ساتھ ہمیشہ وفا۔ انٹل نیکسٹ ٹائم کے لیے وما الا البلاغ، ٹائم ختم ہو گیا، اللہ حافظ۔